ओ नंढा वॾा त पिननि पोड़ पक त पिननि पिन पिन अदा पिन पिन अदा नंढा वॾा त पिननि पोड़ पक त पिननि पिन पिन अदा पिन पिन अदा पिनणा है सोल कम हर माण्हू त पिने तूं बि पिन अदा पिन पिन अदा नंढा वॾा त पिननि पोड़ पक त पिननि पिन पिन अदा पिन पिन अदा पिनणा है सोल कम हर माण्हू त पिने तूं बि पिन अदा पिन पिन अदा पिन पिन अदा पिन पिन चार घर ॾींहुं राति घर में झेड़ो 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 हिकिड़ी घरवारी हितां पकड़े थी चवंदी मुंहिंजो मुड़ुसु आऊं थी तोखे कुटियां ॿी वरी हितां थी कुटे टी वरी हुतां पोयां थी वेलण ॾोई ॾींहुं राति कुटे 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 सफ़ा ज़िंदगी ज़हर करे छॾियो पर ॻाल्हि ॿुध तोखे कहिड़े चङे मुड़ुस चयो हो त तूं एतिरियूं शादियूं करो एॾा ॿार कढ मुड़ुसु कोन चयो अम्मा चयो सतई में जॾहिं 7 दफ़ा फेल थियोसि त अम्मा चयो मुंहिंजी भेण जी धीअ ठटे में थी रहे झिली झिनड़ी हुन सां शादी कर अम्मा जे चवण ते शादी कई उन खां पोइ बाबा कावड़जी पियो चई निभागा मुंहिंजे भाउ जी जेका धीअ ठटे में थी रहे उहा लेली अटे ई थेली उन सां केरु शादी कंदो बाबा जे चवण ते उन सां शादी कई वरी मुंहिंजो दोस्त न इमी ॿियो खेरू इन्हनि मूंखे चयो टाकाणी ॿिनी हथनि जे ज़रिए तूं ॾींहुं राति कुटिजी कुटिजी सफ़ा तबाह थी ईअं कर टी शादी कर टी शादी कंहिंसां करिया चई घारे में हिकिड़ी हसीना माजबीना नाज़नीना दोशीज़ा उन जो नालो जेना काणी उन जूं अखियूं सफ़ा हीरोइन सां थियूं मिलनि इन्हनि दोस्तनि ने चए ते टी शादी कई निभागी जी अखियूं पाण में नथियूं ठहनि मूंखे ॾींहुं राति घर में झेड़ो वरी चौथी शादी मूं पंहिंजी मर्ज़ी सां कई नेठि मां हिन खे ॿुधायां त सही त आउं बि मुड़ुसु माण्हू आहियां कराची में फापू दुनाली बंदूक सां ॾींहुं राति थी कुटे अलाड़े कॾहिं मथो फाटियो वञे उन ॾींहुं मथो फाटो सिविल अस्पताल में इलाज कराइण फापू दुनाली बंदूक हाणे तूं बंदूक सां शादी कंदे त इहो पोइ अस्पताल में इलाज लाइ वियो त डॉक्टर चयो हिन में टांका हणण जी जाइ कोन्हे नेठ वञी मोची खां मथो सुम्हरायो 27 टांका लॻा ॾींहुं राति एतिरो थियूं कुटीनि एतिरो थियूं कुटीनि न कुटिनी छाते थियूं उहा हिकिड़ी चए थी त हीअ तूं हिन जो मुड़ुसु आहे ऐं तुंहिंजे मुड़ुस खे थी कुटियां ठका पादर वरी ॿी हितां वेलण खणे अचे तो मुंहिंजे मुड़ुस खे मारियो ऐं तुंहिंजे मुड़ुस खे मारी ठका पादर वरी हिन पासे माना तोखे ई वरी टैलेंट इन झेड़े ते वरी शाइर बि हिकिड़ो कलाम चयो ओ जाते वेंदा